जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज हमन चढ़े हन हमर गांव के डोंगरी में, अउ आप मन ला देखाबोन हमर गांव के डोंगरी के जो विशेष खासियत हे। यहाँ हनुमान जी के घुटना के निशान पाए जाथे, ऐसे हमर जो डोकरा ढाकरा मन हावे, तेमन बताथे। अउ यहाँ पे पुराना बजरंग बली के मंदिर घलो स्थापित हे, आप मन ला मैं दिखाना चाहत हूँ। ये आप मन देख सकत हो नज़ारा, हमर गांव के डोंगरी के नज़ारा कइसे दिखथे ऊपर से। वो तालाब हरे, अउ ये आप मन देख सकत हो नदिया घलो भरा गे हे। अउ ये वो निशान हरे संगवारी हो, ये वो निशान हरे जेला बजरंग बली के घुटना के निशान यानी माड़ी के निशान बोले जाथे। ये आप मन देख सकत हो। अउ हमर गांव के नाम हे टेका, जो कि पिथौरा ब्लॉक में, महासमुंद जिला अउ छत्तीसगढ़ राज्य में स्थित हावे। तो आप मन अगर घूमने आना चाहत हो तो बिल्कुल आओ संगवारी हो। कतका सुंदर व्यू अउ नज़ारा हावे, आप मन देख सकत हो। ये हमर पड़ोसी ग्राम कौड़िया के डोंगरी हरे, बहुत बड़े डोंगरी हे अउ बहुत ही सुंदर नज़ारा रहिथे। ये आप मन देख सकत हो, नज़ारा कतका ही मस्त दिखत हे। ये देख सकत हो आप मन संगवारी हो। तो बिल्कुल जेला भी घूमे बर आना हे, कमेंट करो अउ आ जाओ।